जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो? आशा है, उम्मीद है कि आप मन मस्त हो और स्वस्थ हो संगवारी हो। आज के हमर ब्लॉग अभी स्टार्ट करत हन ना, 6, 6:30 कुछ होए शाम के। और एक हफ्ता हो गइस हमर मन के शायद ब्लॉग आतेच नहीं रहिस हे, तो कुछ मोबाइल के तकनीक का प्रॉब्लम रहिस हे संगवारी हो, ठीक है। तो आज हमर यहाँ बनात हन सब्जी, का चीज के सब्जी? आलू बरी की सब्जी। हाँ, अउ तो बने रहो हमर वीडियो में, कैसे टाइप से बनाते हैं। और बोलते तो बड़ा स्पेशल बनात हूँ से करके, तो आज आप मन ला दिखात हूँ किस प्रकार से बनाते हैं, ठीक है संगवारी हो, बने रहो ब्लॉग में आज के। के तको बनाथे रे? तो छोल के बनाबे तभे ज्यादा मीठा। तो बड़ी हरे संगवारी हो रखिया के, अब दुए झन हन त अतनी कन हवय भाई, अतनी कन ला रांध के देखात हे कि मत तू, दुए झन त कते कन ला खाबो कइसे? तो दुए झन हन त लगभग पाँच, छः, सात, आठ ठो हे। बिचारी हमर सासू माँ जो हे। तो ये बरी ला हमर मम्मी जी हा बनाए रहिस ना, तो अभी गाँव गे रहेन हमन हा, तो मम्मी जी हा जोरिस हवय। तो देखत रहो संगवारी हो, कैसे अभी तो आलू छीलत हे दे, तो आप मन ला दिखात जाऊँ, ठीक है। तो देख सकत हो संगवारी हो, अभी प्याज और का है, मेथी और मिर्चा कटिंग हो चुके हे। अभी एमा तेल डाल चुके हे संगवारी हो दे, ओकर बाद ज़्यादा तेल ला जलन नहीं देना है। अगर ज़्यादा तेल जल जाही ना तो फिर बड़ी तको जल जाथे, तो हल्का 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 गरम रहिथे। तो देख सकते हो अभी मीडियम में जलत हे। सतहाथे अभी बड़ी हे। धीरे धीरे तलत रहना चाहिए संगवारी हो, काबर कि अगर एक जगह रही ना बड़ी हा तो मतलब जल जी, एक साइड ज़्यादा सेका जी, एक साइड नहीं सेकाही। अब एला तो बोले ला आवय नहीं, मोरे संग बस लपर लपर मारे ला आथे। तो अभी बतात हे, मोला बोल करके बोले तो मैं बोला। देख कैसे बर नहीं आथे, कहीं आथे का बात पड़े का है। तो सेका ली, ओकर बाद निकाल लेना है एला। जैसे लाल और सेकहूँ तो ज़्यादा अच्छा रही। ओकर बाद का डालबे मैडम? मेथी, प्याज, मिर्चा। और मेथी अगर हो जाए तो अभी ये सीजन है तो मेथी तो मिलथे, नहीं मेथी में ज़्यादा। अच्छा, फटाफट फोड़ कर। बड़ी खुशबू आ गई संगवारी हो, मस्त। तो बड़ी अच्छा तला है, देख सकते हो, जबरदस्त। उसके बाद इसमें का डालबे? अब एमा डालही आलू। का डालबे? आलू। तो अच्छा से मतलब थोड़ा से हल्का तलान देना है। अब आलू डाला था और आलू ना लाल से हुआ के भूनबो। हाँ। ओकर बाद ना जल्दी पक। आलू ला छील ले, पता संगवारी हो, नवा आलू हरे तो छिचड़ा छिचड़ा दिखथे नहीं का, नवा आलू थोड़ा आधा निकले, आधा नहीं निकले, तो छीला से ओला मस्त ललियात ले देखना है, जिस प्रकार से सेकात हे भी मस्त इसने। कैसे सेकना है यार, बतास तक नहीं, मोला भेज देते। अपने पास से काफी। अभी पकाए नहीं, टमाटर डाल देबे करे। मिल लिया है। अब टमाटर डाला, ओकर बाद डाल दी हल्दी, मिर्चा, नमक। भुंजावन तो दे टमाटर ला, तब तो डाल दे। हल्दी मिर्चा ऊपर में डालथे। का पता दादा, संगवारी मन बताही कामा डालथे। ये हल्दी, ये मिर्चा। ये धनिया है संगवारी हो। का डालत हस? ये हरे नमक। नमक ला का ती, कतना कन डालना है? थोड़ा से डाल। स्वाद अनुसार। भुंजात हे संगवारी हो, जैसे कि टमाटर और नमक, मिर्चा, धनिया वगैरह डालिस हे पीसे वाला ला, तो थोड़ा से भुंजान दे। अगर टमाटर डालना है तो देखो कैसे टाइप से है, ठीक है संगवारी। तो अभी मस्त टमाटर भी गल चुके हैं, एक नंबर लाल लाल भी दिखत हे, लाल लाल भी दिखत हे। अब बरी डाल दी। बरी डाल दिस हे, डालथे कि किथे पता नहीं मोला, आप मन बताओ, ठीक है। नहीं बने हे, नहीं बने हो। ये पूरा खो खो कुचर तरी आलू तैसे लगथे संगवारी। वो दे। ये नहीं बना रहा दादा। पानी डालत हे, हल्का से डाले, हल्का से काबर डाले? हल्का से क्यों डाली? थोकन के बाद ये डाली। थोकन के बाद हो गई। तो देख सकते हो अभी थोकन डाले हे और डालहूँ कहात हे। अभी थोड़ा सा पानी डाले रहिस हे चुरोए बर, और एमा अउ पानी डालत हे, ताकि जैसे कि आप मन जानत हो बड़ी चुरे बर थोड़ा टाइम लगथे, तो अउ डालत हे, थोड़ा बड़ी चुर जही, ओकर बाद अपन जितना का रसा रखना है तेकर हिसाब से उतार लो संगवारी हो। फिर बोले नहीं आएगा, काकर भी मैं ही बोलता हूँ। देख सकते हो थोड़ा टपकन दे, पहले नहीं उतारन हमन ह। बस सब्जी बनत हे ओदे, वही दे। आती बार हा धनिया वगैरह ला काटे बर इधर नया नहीं हवय। हरा धनिया डालथे धुन नहीं डाले? डालथे, तभे स्वाद आही। पत्ता धनिया डालबे त स्वाद आथे संगवारी हो। आई, हम का जानन संगवारी हो, यही बताथे। अउ नहीं डालबे त कैसे होही? नहीं डालबे। रांधे नहीं आत काला मिठाई। रांधे नहीं तभे तो मिठाई। रांधे लागे तभे तो हम का तोर खाए। ई चिड़क गे रुई। पूरा मस्त हरा हरा दिखत हे। अबे गुस्सा से लाल हो गए हे। डबक डबक के चुरे के भी चालू हो गए हे। थोड़ा सा पकन दे, है ना संगवारी? तब तो संगवारी हो, हमर बन गए आलू बड़ी के सब्जी। धनिया पत्ती वगैरह डला गे हे। अउ ये करत हे अभी चना वना के भाजी वो साफ करत हे। एक भाजी सुधारत हँव संगवारी हो, सवेरे बर चना भाजी हरय। पापा ह पानी पलोय गे रिहिस ना, त वो भी साइड ले लानिस हवय। त सुबह कन लेट लगथे कितना, अभी सुधार के रखत हँव। त काला काला टोरत हस, काला काला फेंकत हस? ये देखा, पत्ता लो सुधारथे। पत्ता ला फेंकना हे अउ एला डालना हे किथे? पत्ता सुधारथे ऐसे। हाँ। अउ ओखर डेटरा फेंकथे। कते रहा? ये दे। अउ मा डाली डेटरा ता। डेटरा नहीं खाए? नहीं खाए। डेटरा तै खातेस नहीं, अच्छा लगथे। तै खा लेते। संगवारी हो, वीडियो यहीं पास करत हन एंड। अउ खाना पीना बन गे हमर आलू बड़ी के सब्जी है, अउ तीर भाजी टोरत हे, थोड़ा भाजी टोरे में हेल्प करहूँ, ओकर बाद खाना पीना खाबो, खाबो सोबो। अउ वीडियो में हमन नवा हो तो हमर चैनल सब्सक्राइब कर दो और घंटी के बटन दबाई दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ कमेंट करके बताओ कि आज के हमर ब्लॉग कैसे लगिस, अउ नहीं लगिस होही तभो बताओ, ताकि अगले बार से सुधारे कुछ। धन्यवाद संगवारी हो, जय जोहार, बाय।